तेरे पर जो हो ना, वो कर लिए। कानून नाम की चीज भी है इस दुनिया में, और उसे कानून का सहारा लेकर। ये कितनी की बार समझाऊं, हैं? बेटा, हमेशा लुगाइयां के गुलाम रहियो, कदे मर्द बण के ना रहियो। फैसला तो हमने देख लिया अदालत में क्या होगा। महारानी, आराम फरमाओ है, हैं? आ गए थम। आ गया? तने जमा शर्म कोनी आंदी के? हैं? रोटी टुक्का किमे कोनी कर राख्या? और सोण लाग री? कर क्यों ना राख्या, रोटी तो मैंने बना राखी है। झूठ भी बोला है, हैं? तो मन्ने के कर दिया इब, थम मेरे ऊपर हाथ क्यों ठाण लाग रहे हो? तन्ने कोनी बेरा के कर दिया? मन्ने तेरे ते न्यू कही थी ना, इस बालक ने गिरवा दे। थम किसी बात करण लाग रहे हो? और मैं कितनी एक बार दवाई खाऊंगी? इब तो जाम लेण दो, छोरा हो चाहे छोरी, या कोई मेरे हाथ में। जद मैं न्यू कहण लाग रहा, छोरी जामणी है कोनी। आपां ने डॉक्टर धोरै चेक करवाया था ने कि छोरी है तेरे पेट में। तेरे ते कितनी बार समझाणा पड़ेगा? मन्ने छोरा चाहिए, छोरा। तो या के अपने हाथ में, अक छोरा होगा, अक छोरी, हो जागी एक छोरी भी। तेरे ते कितनी बार समझाणा पड़ेगा? अक मन्ने छोरी कोनी चाहिए, और तेरे समझ में नहीं आण लाग री। तो या मेरे हाथ में थोड़ी है, ये तो भगवान की देन है, छोरा चाहे छोरी। मेरा जी सा करे है तेरा गला घोट दूं, और मैं भी देखूंगा भगवान कितने एक दिन मेरे ते जीतेगा। थम मेरी बात क्यों ना मान लेते? के बेरा अगली बार छोरा हो जा, हो जागी एक छोरी भी इस बार। ते छह बार में छोरा ना होया, छोरी छोरी पनपण लाग री, के तसल्ली है कि अगली बार छोरा हो जाएगा? ए, डोंडने ना करे, डोंडने ना करे। तेरे ते कहण लाग रहा हूँ ना, वो काम कर ले। तो नू करो, नू ए दे दो मेरे घेटी में गूठा, नू भी क्यों मारण लाग रहे हो? मेरे बस की कोनी सफाई करवाणी। तू फालतू ना बोले, नहीं गला घोट के मार दूंगा। जो कहूँ हूँ ना, उतना कर ले, समझ गई? गोली लेके दूँ, वो ले लिए, ठीक सै? एक बार खवा लो चाहे 10 बार, पर मैं इस बार गोली ना लेऊं, मन्ने तो छोरी ही चाहिए। मैं न्यू कहूँ हूँ, कै तो मेरी आरामदारी तै बात मान ले, नहीं इसी कर दूंगा तेरे गेली, ना घर की रहगी और ना बाहर की, भीख मांगेगी सड़कां पर, और इस छोरी ने लेके भीखें मांगे जाइए, इस घर में दोबारा कदम ना टेक दिए। ठीक है, थारा जो जी करे ना वो कर लो, और मेरा जो जी करेगा मैं कर लूँ। इब भी जबान लड़ाण लाग री है, न्यू कोनी कर लूंगी, हैं? बेशरम, मैं भी तो किमे कहंदा हूँगा, कोनी सुणदी तू? बता। ठीक है, कर लो ज्यूकर थारा जी करे। कर लो नी, करणा तन्ने है, समझी? और लास्ट बार समझाऊं, ना सूती ने जहर दे दूंगा, या समझ ले। अरे बैठे ना, रोटी घाल दे मेरे। हाँ, कित चाली? ऑफिस में जाऊं थी। चाल पड़ी मुँह ठा के। ये डंगन तेरी माँ का लोग घेर का होगा, हैं? क्यों गंद फैला रखे है ढूंढ में? तो माँ, कूड़ा आली गाड़ी आई तो ना है, उसे में तो गेरांगे। कूड़ा आली गाड़ी तो कोनी आवे, मन्ने इसा ढंग लागे तू ए कूड़ा होली, तू भी बाहर फेंकणी पड़ेगी। के हो गया माँ, क्यां तै रोला कर रखे? इतना ठाडा बोलण लाग रहा, इसने शिक्षा कोन देंदा? यो कूड़ा खिंड्या पड़्या, कुण गेर के आवैगा भाई इसने? मैं नौकराणी हूँ थारी? इब बड़े सूं मैं, मैं गेरूंगा माँ, कलेश ना कर सुबह सुबह। ए मेरा सुसरा गुलाम तू, ये काम करण का रह गया के तू? माँ, उड़ै ऑफिस में जाके पूरे दिन काम ए करेगी या, अर यो काम मैं कर दूंगा, छोटे बाप का हो जाऊंगा। बेटा, हमेशा लुगाइयां के गुलाम रहियो, कदे मर्द बण के ना रहियो। घर का काम तेरा करण का हक सै किसका? नौकरी तो तू भी करदा होगा, अर जै इस काम तै काम ना चलदा तो घाघरा पहर ले अर सारे घर का काम करया कर, ड्यूटी छोड़ दे। बेशरम है। माँ, इतनी छो में क्यां तै आ री है? लगभग काम सारा मन्ने कर दिया, बस ये कूड़ा ही रह रहा है। तू तो चुपे रह, बोले ना फालतू। तू है तो सबे कन की जड़े। जा सै या ड्यूटी पे, तड़के ठावा समूह नर बाज ले सै, घर का काम का अगला को। बखत उठ के फूक्या करी सै ना। अरे डांगरां का भी करो, घर का भी करो। सुबह सुबह शांति रख्या करे। उतर तू राम राम रटी जा। रट रखे है राम राम। शर्म तो आंदी कोनी थमने, इसने समझा दे ना, फिर मेरा हाथ उठ गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ, थोड़ा बहुत छो ने ठंडा रख्या कर, तन्ने औरां की बहू भी देख रखी होंगी, ऑफिस में जा है ना, तो काम का टल्ला ना करे, पूरे दिन उसकी सासू लागी रहे है। अर या सारा काम करके जावे, अर फिर भी तू। तन्ने तो न्यू सोच राखी है, घर में तो माँ नौकरानी, ठीक है, अर रपिये कमा के ल्यावे बहू, वो बैंक में जमा कर दूं, कोनी होण दूं बेटा न्यू तो मैं, ठीक है। मैं गेरूंगा बाल्टी। बाबा जी ने दे बांदी तू महल में बुला, मानूं श्यान तेरा करे राम जी भला। बाबा जी ने बांदी तू महल में बुला, मानूं श्यान तेरा करे। राज। हाँ बाबू। कर ली तैयारी? बहू तैयार हो ली, उसने भी ले जाइए। तू ले जाने की बात करे बाबू, उसने ऑफिस में जाकर आधा काम सुलटा दिया होगा। आंदी आनी तो ले आइए उसने। आंदी आनी तो साथ होगा। ठीक सै, चलो। हाँ, ध्यान से जाइए। अरे, इब तेरे क्या हो गया? क्यों भांडे ने फोड़न लाग रही है? और के करूं, मेरा बारे में कोई नहीं सोचदा। थारे पर तो जोर चलता नहीं, भांडे फोड़ूंगी भी। अरे, बात सवा बता दे ना, क्या हो गया? मैं तो जमा बांदी बना के छोड़ दी इस घर में। इब यो छोरा भी भाज गया, सारा घर का काम खिंडा पड़ा, कौन करेगा? ओ तेरी का, यो काम का रोला है। मैं तो कोनी करूं, या बैठी मैं ताड़ा पलाथी मार के, कर लियो थारा। हाँ। चार रोटियां का काम सै, उसे में तू जी ना रही है। इतने रोट पोणे पड़े हैं। कौन से? वो बुआ आके ना, वा भी खावेगी फिर। फिर काम कोनी करदी बहू? हाँ, वा करा काम, तड़के जाके उड़े बैठे सै टूका सी कुर्सी पे, किमे ना करदी वा। अगली ने मेहनत कर रखी है, और खुश होना चाहिए तन्ने तो। और या खुश, कितने एक दिन खुश रहूं मैं? रहन दो के थमे। गांव में, मोहल्ले में नाम हो रहा है। मन्ने इसा नाम की जरूरत कोनी। उन्हें कह दे अपना घर का ही काम कर लेगी, मेरा बस का ना सै। अरे तू बावली हो रही है के? तड़के ना बालक होंगे, उनका भविष्य बनेगा। मन्ने को बेरा ना, मेरा बस का कोनी यो काम। मैं तो कती भी ना करूँ हाँ यो काम। घर का मेरा बस का कोनी, गोड्डे मोर दर्द रह लाग्या। सैल आली कुटिया समझ राखी हूँ, जितोड़ रिमोट दाबा नू नहीं हो लूंगी। इन छछरा ने जान दे, या बालक बुद्धि कद जागी तेरी? शर्म कर ले थोड़ी बहुत, पोते पोती आली होण हो रही है। यो काम भी कोनी करदा भगवान, मन्ने पोता सा दे देता, मैं तो सारा दिन उसने ठाए हांडे जाऊं और सांझ ने बड़ूं घर में, अच्छी बनी बनाई रोटी मिले, बैठ कर आराम तै खाऊं। सारे काम हो जाएंगे, इब थोड़ा बहुत घर का काम रह रहा है ना, वो निपटा ले। मैं तो ना करूं, कर ले जाकर तेरा, ये डोबरे पड़े अपने, मांज ले इन्हें जाकर ना। हाँ। अरे बुद्धि कद आओगी तेरे में? मेरे में बतेरी बुद्धि है। खून खा लिया भाई इसने तो। पो ले जाकर रोटी अपनी। पो ली, इब गली में कोई बाहर का देखेगा, भुंडे और लागेंगे, इसने शर्म आंदी कोनी। बेरा तो लागे तन्ने भी, न्यू नौकरी पे भेजा करा बहू ने। ना, डॉक्टर के डोंडरे करे जीते हैं, हैं? मन्ने कौन से डोंडरे कर दिए? क्यों? उड़े नाट थी, कदे किमे कह थी उसती, हैं? मैं तो डॉक्टर तै न्यू ए पूछूं थी, अक छोरा होण की भी दवाई मिल्या करे के, पर डॉक्टर कति साफ नाट गए, अक इसी कोई दवाई ना आती। मेरी माथा ही कोन फूट रही, सारे इशारे समझूं था तेरे, और तन्ने राख के भी के करूंगा, छोरा तो दे नहीं सकती। तो थम हर बार मेरे ऊपर ही क्यों ताने मारा करो? या कोई मेरे हाथ में है? मेरे हाथ में हो तो मैं तो थमने आते छोरा जाम के। क्यों जबान लड़ाओ सै गली में खड़ी होके? नुए कोन जम्माए? मर ले कने। बेशरम। मेरा जी तो इसा करे है, तेरी घेटी में गूठा दे दूं, लेकिन के करूं, नु कह देंगे अक लुगाई मार दी। इन पैरां दांव सरका ले, मेहंदी कोन लाग री। जब मैं बेशरम हो रही। सविता, तू आड़े के करे है? अर ठीक है तू? मैं तो ठीक हूँ, तू बता। ठीक सूं मैं तो, अर तन्ने देख के कति ठीक होगी। न्यू बता, कित जाण लाग रहे तुम? किते ना, मैं तो डॉक्टर के तो आई थी, मेरी तबीयत खराब हो रही थी। क्या हो गया तबीयत का? कुछ ना, मौसम बदलाव आवे ना तो बुखार हो रहा था। अच्छा। और तू ठीक है? कति मौज में। अच्छा, कित रहण लग? ए, मैं तो ब्याही आड़े आई थी भिवानी, आड़े रहूं हूँ। अच्छा, तन्ने कदे बताई भी कोनी अक तू भिवानी रहवे है, मिली आज मेरे ते तो। बताऊं तो जब ने, जब तू मेरे फोन उठावे। कितने फोन करूं मैं तेरे धोरे, पर एक का भी रिप्लाई ना करे तू। वे तो ठीक, बाकी मन्ने थोड़ा अजीब लाग्या यो। सविता कितनी छोटी लागे इसका आगे। हाँ यार, उम्र का किमे ज्यादा बड्डा है। और के? कुछ तो बात है, फोन करके पूछूंगी इससे। चल। आ जा। एक बार उड़े शॉप पर रोक लियो, ठीक है? ठीक है। किसके धोरै फोन कर दी? वो भी इतनी रात में? फोन ना करया किसे धोरै, वो तो फोन चसता दिखा था, तो मैं तो न्यू देखूं थी कदे किसे का फोन आया हो। झूठ ना बोलै, मन्नै सारा बेरा तेरा। मैं झूठ क्यों बोलूंगी? अरे इतनी रात ने मेरा फोन का के काम? सच में चसता दिखा था, मन्नै तो जब ठाया था। मन्नै बेरा है, तू जिन राही चाल रही है, कौन सा यार तै बात कर रही? मन्नै नू बता। हैं? थम किसी बात करण लाग रहे हो? थमने अच्छा भला बेरा कि मैं इसी कोनी, फिर भी मेरे ऊपर इल्जाम लगाण का मतलब थमने। अच्छा, तू इसी कोनी। के टेम हो रहा है? टेम देख, 12 बज रहे हैं। अर तू ये फोन मिलान लाग रही है, वो भी अपने यार धोरै। बेशक फोन देख लो, मैंने किसे धोरै फोन ना मिलाया। तू झूठ ना बोलै, देख के सफाई तै झूठ बोलै है। अर बात सुन, भला बखत तै मुंह खोल देगी ना, बढ़िया रहेगा तेरी खातर। थमने अच्छा भला बेरा है, अक मैं अपनी माँ तै अलावा किसे धोरै फोन ना करया करती। अर इतनी रात ने भी माँ धोरै फोन करण का कोई मतलब कोनी। थारे तो बहम हो रहा है। कौन सी माँ की बात करे तू, हैं? जिसने तू बेच दी, हैं? 3 लाख रुपए दे रखे तेरे, जद आई थी तू में, समझी? तो बेच दी तो के रिश्ते नाते खत्म हो गए? खत्म हो गए। अर आज पाछे दोबारा तै इस फोन का हाथ लाए पागी, जान तै मार दूंगा। सोच लिए, मैं बहुत कमीन आदमी हूँ इन मामले में। ना लगाओ। पड़ जा। निकल ले। संदीप है? हाँ ताई, राम राम। राम राम भाई, तू किस तरह लेट रहा है गाल में? ए ताई, यूं तो मैं ठीक के हूँ, डरण आली बात कोनी। अर बिजली थी कोनी, इन्वर्टर म्हारा खराब हो रहा है, अर बाल चाल थी, चौधरी पर लेट गया थोड़ी बार। अने कम में फिर खाट घाल लेंदा, मैं तो डर और गई, मैं बेरा ना छोरा का के हो गया, भूंडा लागा आड़ै न्यू। ताई, तू एक बार बैठ 2 मिनट, तेरे तै मैं बतलाना। के बात करेगा तू, ये मकोड़े न्यारे चालना है, बोले। हाँ। न्यू कहूँ था? हाँ। ये मेरी भाभी है ना, या मन्ने किमे ठीक सी नहीं लगी। क्यां तै? क्यां तै? कल मोनू की बहू आगे ना कसूती चुगली पीटण लाग रही थी तेरी। तो मेरी सासू ने नू है, नू है, जब मर जा ना तो पैंडा छूटे। मैं तो गाल में लाडू बांटूं देसी घी के। अच्छा रे, मेरे बारे में वा इतनी बोले है? और ताई न्यू बता, तै पहले मन्ने कदे तेरे आगे बताई थी ये बात? बताई तो कोनी संदीप, तू सच्ची कह है ना? ए ताई, सच्चे कहूँ, नेम है तेरा, ठीक सै। हाँ भाई, फिर उसका मन्ने के ठा लिया? वा इतनी बोलण लाग रही, अर मैं मर जांगी तो उसने बेरा लाग जाएगा, सारा तो घर का काम करूं, ठीक है, अर डांगरां ने संभालूं, अर फेर इनके टीकड़े पाथ के दूं। काम कोनी दिखता ठीक सै, सुहाण कोनी तेरी, तो किमे काम बदली या किमे सामान लेंदी होगी, ओड़ै रोक देंदी होगी। भाई, फेर न्यू तो मैं तो कह दी हूँ कई बार, भाई जाणा कोनी किते भी, इब न्यू डक डक तो कोनी हंडाई जा मेरे तै। अर जै या बात सै, तो देख, आण दे आज मेरी शौक आली ने, पकड़ के चोटी नी मारूं तो बगा के ने। एक बात बता, बड्डा स्याणा आदमी घर में हो गया, वो अच्छे सिखावैगा, गलत कोनी सिखा। ये तू न्यू बता दे, जब म्हारे आंदी जांदी हो वा, अर मेरी माँ तन्ने किसा स्वभाव की ला ले, तन्ने कहेगी, "देख बेटी, तेरी चाची गेली ना बतळा कर, वा इसी है।" तू अच्छे कहोगी ना? वा तो न्यू बोली, घर का आवा इतनी मेरी सासू बुढ़ापा में किसी ने लेगी भाजी की धकड़ा, मेरे घर का आण का तो टेम म्हारा, ये बुढ़ापा में वा घर का आवा, के बेरा के के कहो थी। उसका बाप दे के जावै मन्ने, हैं? गिरखाण ने। अर देख, तेरे ताऊ ने कह दूं ना ये बात, तो उसका विश्वास ना होवे, ना मेरे छोरे का विश्वास होवे। मेरा ताऊ तो भको रख्या है, अच्छी मीठी एक कप चाय का प्या दे, होक्का भर दे, "ले बाबू, ले बाबू, सफाई तार दे इसका के।" कोई बात ना भाई संदीप, जै या बात सै, तो आज म्हारा बड़दंग ए बाजेगा, बाजण दे लठ, मैं बणाऊं उसने ठीक। न्यू और बोली, ये पाछा सी ना उनका घर न जा रही थी, न्यू बोली बैग भर के लेगी, इधर खाली ले आई है, देख, बोली पाछा भी किम्मे कोनी उनका तो, याड़े तो टपावा सब किम्मे। हाँ, उसकी ढाल सूं, भूखे नंगड़ घरां की, नौकरी ताड़ाया का लागी है वा। एक काम करिए, मेरा तो नाम ना दिए। तू बावळा सै, तेरा नाम क्यां नै ल्यूंगी मैं? मैं आपे बूझ ल्यूंगी इसने, कह दूंगी किसे ने बताई है मेरे तै। हाँ, खामखाई वाए बस अपणा भी लाल माथे होए, अर वो राज का बेरा है, किसा गुस्सेला, मेरे और चोट मार दे, अब मैं क्यां जोगा सूं कोनी। ठीक सै भाई, तू चिंता ना करे, आज ए बूझ ल्यूंगी मैं उसने ये बात, मेरी भाभी आली ने। बता दिया करो, तो किमे बात हो। ठीक सै। ए मधु, चाल आइए बेटा। बढ़िया छाया होगी भाई। बाबू, मधु तो गोंदा के घेर कान जा रही है। घेर कान जा रही है? घेर में कड़े जा रही भाई, घेर में तो मैं आई सूं इबे। तो घर नै भी कोनी वा तो। ठीक सै, कोनी तो थमने कोनी बेरा लागा भाई उसका, कितना है अर कितना, भाजगी होगी वा, लेगी सारा ऊंच बार के। माँ, तेरा दिमाग ठिकाणा है कि ना? के बोलण लाग रही तू? तू अपनी बहू की उड़ाओगी तो बाहर के तो कहवाएंगे। तो जिसी होगी ना, उसी ए कहवांगे बाहर के। आच्छी होगी तो आच्छी कहेंगे, अर भूंडी होगी तो भूंडी कहेंगे। रहण दे तेरी बातां ने, आस पड़ोस में जा रही होगी किते। हाँ, आस पड़ोस में सै वा बैठण जोगी, जा रही सै आस पड़ोस में। बाबू, आस पड़ोस में ना जाया करते वो। मैं एक बार देखूं। हाँ देख, जा, हाँ ढंढोरा पिटवा दे, मेरी बहू भाजगी, टोह के ल्याओ कोई। क्यों रोक के मारा है? न्यू बेरा परली बड़ ना गली है। बेरा तो लागणा चाहिए, तेरी बहू किसी औकात की सै, कितनी क दाब के राखूंगी मैं। मैं यकीन कोनी करता तेरी बातां पे। तू क्यां नै करै था, जब नाक कट जागी ना आड़ती की, जब बेरा लागेगा, जब लोग ताने देंगे तन्ने। के बेरा किसी मुसीबत में फंस गई हो, या किमे काम जा रही हो, तू खामखाई नै मेरे बहम बाड़न ला रही। स्याणा, बहम साची सै, इब भी तन्ने मेरी बात पे यकीन कोन्या, अर मेरी मान ले बात तू, गई वा घर छोड़ के। ठीक सै, चुप रहिए तू, मैं बेरा पाड़ूं। मैं तो चुपे सूं, टेप ला दे मेरे मुंह पे, चुप रहिए। इसी बहू थी तो कोनी, बताए बिना तो कित्ते कोन जाओ। कदे इसकी ये बात सच्ची हो? ना, ना, ऐसा नहीं हो सकता। बेरा पाड़ूं। सुणै है के? के बात है? कानां में रुई दे रखी है? के कही थी तेरे ती? तू सांग बांग समेट दिए, लेकिन तेरे तो सर पै जा सारी बात। तो थमने तो इस बात का बेरा अक आज मेरी आसंग कोनी थी, ईब ठा दूंगी यो तो। तेरी आसंग किसे टेम रह है? अर तू न्यू भी किम्मे काम की कोनी, जद एक छोरा नहीं जाम सकती तो। तू क्यों जाती, हैं? हैं? बताइए, के बात है? गलती होगी मेरे से। ये गलती है? हैं? कोई काम ढंग से करेगी कि ना? हैं? बताइए ना। हैं? बता। ईब ठा दूंगी मैं तो। लाट साहब बन गया तू? किस तरह हाथ लगाया है? तू कौन है हमारे बीच में? तू कौन है? तेरी बता तू। मेरी घरआली है या। तो घरआली है तो न्यू मारेगा उसके? तू चालती बन अड़े तै। तू चालता बने, एक बार पूछो बात कर। फालतू ना बोले। ईब तो आंगली लगा दी छोरी के। जै आइंदा बात इसका लवा तो भी दिख गया ना मने, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जेल की ऐसी चाकी पिसवाऊंगी, तेरी सात पुश्तें भी याद रखेंगी, के बनी तेरी गैल। तू चली जा आड़े तै, बढ़िया रहेगा तेरी खातर। चला जा। क्यों जाऊं? मेरा घर है यो। एक आदमी है तू, के है तू, के औकात है तेरी? क्यों? औकात क्यों कोनी? या है औकात है तेरी, जो तू दिखाण लाग रहा है। मैं जा अपनी लुगाई ने नू करके ब्याह के ले आया था कि तू अब उसके गैल मारपीट करेगा, है? दरिंदा जिसा उसके गैल बर्ताव करेगा। जानवर भी कोनी करे इसा सलूक, जिसा तू इसके गैल करण लाग रहा है। ब्याह के कोनी ले रखी है, खरीद के ले रखी है। और जो मेरे मन में होगा ना, वो करूंगा इसे गेली। वो किस तरह कर लेगा? कानून नाम की चीज भी है इस दुनिया में, और उसे कानून का सहारा लेकर तन्ने जेल की सलाखा के पीछे मैं करूंगी। तेरे पर जो हो ना, वो कर लिए। अर आड़े तै चली जा, तन्ने सही कहूँ, ना तेरे हाड खिंडा दूंगा। तू आंगली तो ला के देख, तन्ने दिन में तारे मैं दिखाऊं। ले। ओ, ओ, ओ। बता दी है, या है तेरी औकात, कुत्ते ते भी बदतर। अरे इसी जिंदगी जीवा तू बाके। तन्ने जो मेरे गेली करया है ना हाथ, इसका भुगतान तन्ने करना पड़ेगा। कद करेगा भुगतान है? तेरे स्यामी खड़ी तेरी बुआ, आंगली तो भिड़ा के देख। देख लिए, बता दूंगा तन्ने। निकल आड़े। और तू क्यों बावले की ढाल इतना सब कुछ सहन करण लाग रही थी एकली? हैं? उस दिन मैं मिली, उस दिन भी कोनी बताई तन्ने किमे। वो तो चोखा मन रहा, तेरे मैसेज देख लिए और आ गई मैं तेरे बताए हुए एड्रेस पे। तन्ने देख लिए थे वे मैसेज? मन्ने रात ने बहुत फोन करे तेरे धोरे, पर तन्ने मेरा फोन ना ठाया। मेरा फोन मेरे धोरे कोनी था, और सवेरे उठी जब फोन देखा मन्ने तो चार्जिंग में लगाण खातर, जब तेरे मैसेज देखे, जब आई हूँ भाजी भाजी। तन्ने तो बेरा ना, मेरे आगे पाछे कोई कोनी, एक तू ए सहारा दिखी थी मन्ने, जब तेरे धोरे फोन करया था। तो बावली, यो सहारा तू पहला देख लेंदी, मैं के तेरे तै दूर थी? एक फोन कर दे, जिस तरह इब आई हूँ भाजी, नुए पहला भी आ जाऊँ। अर चाल इब तू, तन्ने इस नरक में रहण की कोई जरूरत ना है, मेरे गेल रखूंगी मेरी बेबे ने। ना ना मधु, मैं तेरे पे बोझ ना पड़ना चाहती, तू रहण दे, जा आड़े तै। इसमें बोझ आली कौन सी बात है? अर तन्ने इस हालत में छोड़ के चली जाऊं मैं? तू सोच भी किस तरह से कहे या बात? जा, इतना ना सोचे, आजा। माँ, घणी देर बाट देख ली अर फोन भी आड़े छोड़ के जा रही है, लगा फेर करवानी पड़ेगी। फिर करवा दे ना भाई, बाट क्यां की देखा सै? क्या? एफआईआर की कोई जरूरत नहीं। या तो तेरी दोस्त सविता है ना? हाँ। या के करे अड़े? इसे ने लेण खातर गई थी मैं सुबेरे सुबेरे। हाँ, सही कह है। अरे धर्मशाला खोल रखी सै, जिसने जी करेगा उसने मुंह उठा के बाड़ देगी भीतर ही। माँ, एक बार बात तो सुन ले। माँ, तन्ने कोनी बेरा इस बेचारी गैल के कहानी बन रही है, बहुत दुखी है या। क्यों होया बेटी इसके? बाबू, इसका जो घर आला है, इस तै 10-15 साल तो वो बड़ा है, अर इसके गैल मारपीट करे है। वो नू चाहवे है छोरी पैदा ना होवे, बालक पेट पड़ दे अर चेकअप करवा दे है, छोरा अक छोरी है, नू बेरा पड़ती अक छोरी है, जब बे बालक गिरवा दे है। घणी हालत खराब कर राखी इस बेचारी की। अर वो तो इसने काल मेरे धोरे मैसेज कर दिए, अक मैं दुखी हो रही हूँ, मारपीट करे मेरी गेल, आ जा मन्ने बचा ले। फिर म्हारे गल में झाड़ क्यों घाला सै यो? माँ, डट जा। मधु, इसने भीतर ले जा अर किमे खुआ प्या दे। ठीक है बेटी, चिंता ना करिए, हम सां आड़े। यो एक तो थी छाती फूका, दूसरी ने और ल्याके छोड़ दी आड़े। माँ, कहीं था तो डट जाया कर तू। नू देख यार, कौन घर ने आया सै, कौन ना। अरे तो हमने क्या मतलब किसी की लड़ाई में बड़ने का? अरे पहला ही दुखी अगली। दादी पाक रही आपका, फिर बात जाओ, घर के मर गए। परेशानी किसे में भी आ सके है, सहारा बनना चाहिए। तेरा सहारा के चक्कर में इसका लोग आड़ा पंचायत लेके आओगा, क्या जवाब देगा? हैं? कटवा रही है जुलूस तेरा। ए माँ, जद की जद देखी जागी, ये तो शांति तै रह लेण दे अगली ने। ठीक सै बेटा, पहले तो एक थी, इब तेरा दो बहू होगी, दोनों ने रख ले। अरे किमे शर्म तो कर ले, क्यों बेशरम हो रही है? बेशरम तो ये हो रहे सै। अरे सर फेरे साडा कूड़ो ने ठा ठा के म्हारे घर में ल्या के गेर दे। घणे रुक्के ना मारे, आड़े बैठी सै छोरी। बैठी रहेगी फेर, बैठी सै छोरी। राज, हाँ, समझा दिए भाई। सिंह ने सब पहले ही रख ली। तू चल, काम कर ले तेरा। सच में मधु, मन्ने तो भरोसा ना हो रहा कि आज के टाइम में भी इसे इसे भेड़िए हैं जो छोरा छोरी में फर्क कर रहे हैं। मेरे तो खुद का है, मन्ने सोच के भी हैरानी हुआ है। मतलब, सविता गैल इतना कुछ हो गया, इसने कितना दर्द बर्दाश्त करा होगा बेचारी ने, और वो भी इतने सालां तै। मानना पड़ेगा भाई, तलाक क्यों ना ले लेती उसतै? तलाक तो इब दवा के रहूंगी मैं इसका, इब ना रहण दूं इसने उड़े। इतनी जिल्लत भरी जिंदगी, नरक है वो, घर थोड़ी है। या बात तो सही कह रही है तू। और वो इसका पति, वो तो पति के रूप में जानवर है, जानवर। इतना गंदा सलूक करे उसके गेल। मन्ने देख्या कितनी गंदे तरीके तै मारा था। मैं तो सही धोल लगा के आई उसका, बढ़िया आली पिटाई करके आई उसकी। बढ़िया करे तने। और मेरी बात सुन, उसने बेरा पाट गया ना कि अड़े है, वो पक्का गिड़गिड़ावेगा और उसके साथ भेजनी नहीं है। उसके साथ ना भेजां, खुद ना जाना चाहती वा। रास्ता में सारी बात कर ली उसते। सुनीता, आजा, बैठ जा। ओए, बैठ जा। के बात, कुछ चाहिए था के? ना, चाहिए तो कुछ ना था, मन्ने तो तेरे से कुछ बात करनी थी। हाँ बोल, के बात होगी? देख, मैं ना थारे पे बोझ बन के ना रहना चाहती। मौसी की बात तो तन्ने सुन ए ली होगी। मैं ज्यादा नाटू थी तेरे ते, और मैं तेरे गेला ना जाऊं। माँ की बात घणी दिल पे ना लगाओ तू। माँ की तो आदत है, वा तो कहती ही रहा करे, मन्ने भी कही जा वा तो। आदत कोनी मधु, मौसी भी सही ए कहवे थी। बाकी मैं आड़े कितने दिन रहूंगी, पर देख तू चिंता ना करे, मन्ने छोटी मोटी कोई नौकरी मिल गई ना तो मैं चली जाऊंगी आड़े ते। सविता, या बात कह के तन्ने तो मैं पराई कर दी है। तू मेरी छोटी भाणजी सी है, अर यो घर तेरा ही है, दूसरे का कोनी। और के, म्हारे ऊपर कोई सी वो कोनी कि म्हारे खातर थम बोझ हो। जितने दिन रहो, आराम तै रहो। कोई बात कोनी जीजा, एक दिन तो अर तू नू बता। बेटी भी पराई हो जाया करे, मैं तो फिर भी दूसरी हूँ। तू नू बता मन्ने, तू जाओगी कड़े? नौकरी मिल जाओगी, हाथ में रुपये होंगे तो बतेरे ठिकाने। एकली कित रहेगी तू? रह जा है, एकली का टेम है रहण का। अर फिर देख, मैं तो एक ही बात कहूंगी तेरे ते, जब तक डिम्पल ते तेरा परणा नहीं छूट जाता ना, जब तक डाइवोर्स नहीं मिल जाता उसते, इतना तू आड़े रहेगी, चाहे कितना टाइम लाग जाइयो, समझ गई? हाँ, फिर नू है, कोई सुथरा छोरा देख के मेरी बाण के फेरे करवा दूंगी इसके गेल। ना, ना मधु, ब्याह की तो बातें ना करे, तन्ने तो बेरा ना, नरक में तै काढ़ के ल्याई तू मन्ने, तो मैं दोबारा कुएं में ना पड़ना चाहती। देख, हाथ की पांचों आंगली बराबर ना आया करती। एक गठिया लिकड़ गया, जरूरी कोनी दूसरा भी इसा ए लिकड़े। बेरा मन्ने पांचों आंगली बराबर ना होती, पर मन्ने तो अपने कर्मां पे भरोसा कोनी। जड़े इतने दुख देख लिए, तो के यकीन है दोबारा सुख मिल जाएगा? कोई ना, तू आगे की इतनी ना सोचे, आराम तै जाकर रेस्ट कर, ठीक है? बाकी बात आपां कल करांगे। मौसी ने समझा दिए बाकी। उसकी टेंशन मत लो, आप जाकर आराम कर लो। जा। देख लो, इब भी कितनी डर रही है, सहम रही है जमा। बहुत गलत होया इस छोरी गेल। कोई ना। मजबूरी में बेची गई है या, रुपये की कमी के कारण। बेची है? बड़े हैवान है भाई दुनिया। जीजा, मधु ने कॉफी के पाउच मंगवाए थे और पीछे दुकान रह गई, मेरे याद ना रही। तो थम लियाओ, इतने मैं आड़े खड़ी हूँ। बाइक पे चले जाते। ठीक है। थम उरे? मैं तेरा इंतजार करूँ था, कई दिन तक टाह लगाए बैठा था, कद तू बाहर लिकड़े। आज फंस गई, चाल घरां। क्यों, उस दिन तो तने वा बचा लेगी थी, इब तने बचाणिया कोई कोनी अड़े। कौन सा घर? अर मैं ना जाऊं किते, अर ना मन्ने थारे ते कोई मतलब। मतलब क्यों कोनी? रुपये गिणवा राखे हैं, वो भी 2 लाख। आगै नै हो ले। मैं ना जाऊं किते। आगै नै हो ले। छोड़ दे, मैं ना जाऊं किते। आगै नै। कितनी बार समझाई थी, हैं? तो दूर रह तू। ये पर रह तू, हैं? तने देख के छोड़ूंगा। अरे तू जा ना, के देखेगा तू? कितना कितनी है तेरे? जा, और कितना एहसान करोगे थम मेरे ऊपर। मेरी वजह तै थमने भी आच्छी भुंडी सुणनी पड़े इस आदमी की। देख, गलत सहना नहीं अर गलत करना नहीं। चल अपने घर चल, चल। जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया। के बात है, घणा टाइम लगा दिया, छोरा नहीं लगना है। आ जाएगा, काम कुम में देर हो जा है। ये देर हो थी, उसका पाछा इसा लाग रहा है। यो आ गया। कोर्ट में जाऊं। हाँ भाई, सारा दिन लगाया है। माँ, कोर्टां में इसा ए काम होया करै तारीखां के ऊपर। अर नू है, एक खुशखबरी है, आगली तारीख ऊपर फैसला हो जाएगा। फैसला तो हमने देख लिया, अदालत में क्या होगा? मतलब बाबू, थारे तै किसने बता दी? तेरा बाप कोनी बतावै, मैं बताऊंगी। ये नू हाथ में हाथ घाल के चाल्लै, के बात है? ये फैसले करण गया था। माँ, किसी बात करण लाग रही है तू? इसकै ठोकर लागी थी बारणे में, जब हाथ पकड़या था मन्नै तो इसका। ठीक सै, खा ले रोटी। श्याणा, मन्नै किमे सही ढंग कोनी लागदे इन बाळकां के। के चाल रहा है यो? मन्नै भी नू ए लाग्गै है, कदे किमे गलत नहीं हो जा। गलत तो यो है, दिखण लाग रहा है, हाथ में हाथ घाल के चाल्लै, इनकै भय कोनी किसे का। अर मैं नाटूं थी, आड़ै ठीक कोनी है छोरी, फेर ल्या कै बाड़ी सै थमनै। तो उस टाइम तै डरी, कमजोर, लाचार, बेबस, मदद करनी चाहिए, या ए सोच्या हमने तो। कर ली मदद, इब तेरे छोरा कै ढूंढ में आग लगवा दिए। सुण गी? बहू आगे जिक्रा ना करिए। मैं क्यां नै करूं थी, आपां बेरा लाग जाएगा, बसा बसाया ढूंढ का नाश होगा जब। मैं समझा दूंगा राज नै, और थोड़ी सी तू इस छोरी नै कहिए। तू भली चाहवै है ना, तू भी कढवा दे छोरी नै, और मैं बोलूंगी ना तो घणा बखेड़ा कट्ठा हो जाएगा। ठीक सै, मैं राज तै बात करूंगा। आगे। के रहा फिर केस का? अच्छा, मैं फोन भी ना उठाया मेरा। मैं ऑफिस कै पाछै आण की कहूँ थी भाई, चली जाती मैं थारे साथ में। कोर्टां के इसा ए काम रहे। फिर भी कुछ तो कही होगी जज ने। अगली तारीख हो जाएगा फैसला। पक्का? तारीख कद की दी है अगली? वो लिखित में होगी, बना देगा। लिखित में? वो तो बता नहीं दिया करे। यार, मन्नै ना ध्यान करे इतना, मैं बाहर चला गया था। सविता नै बेरा होगा। अच्छा, सही है। एक बार इसका उड़ै तै पीछा छूट जा, फिर नू कोई सुथरा छोरा देख के और हाथ पीले कर देवांगे इसके। इसका भी जीवन सुख तै कट जाएगा फिर। के जरूरी ही बे? इब अगली नू कहण लाग रही, मन्नै ब्याह के ऊपर कोई भरोसा कोनी, कौण किसा लिकड़्या है। तेरी इसनै थोड़ा इब टाइम स्पेंड करण दे थोड़ा। तो टाइम तो स्पेंड करने लाग रही है, केस के इब्बे थोड़ी रफा दफा हो जाएगा। अगली तारीख के बेरा कै महीने की है, और फिर लड़का के आड़े है, तो अभी के उसने साल दो साल तो भी बीत जाएंगे। तो तन्नै इतनी जल्दी क्यों लग रही है? जल्दी की के बात है इसमें? कुछ बात हुई है के? नाराज हो किसी बात नै लेकर मेरे तै? ना, ना, मैं किस तै नाराज हूँ? इसी कोई बात कोनी। लागै तो ऐसा ही कुछ है मन्नै। चलो, नू बताओ, के बनाऊं खाणा में? भूख कोनी मन्नै तो बस। सुबह भी नुए चले गए थे बिना खाए। वो रास्ता में खा लिया था, कोर्ट की कैंटीन है ना, उसमें एक दो समोसा और कचौरी खा ली थी। ठीक। और जै ना माने ना, तो एक कप चाय लिया। बनाओ। ओ तेरे नाल प्यार है मरदे दम तक, ओ तेरा इंतजार है मरदे दम तक, ओ तेरे नाल प्यार। सुनो के? आपने वो गाना सुना है? कौन सा? मैं आलूआं ने काट्या करूंगी। मैं भी मटरां ने छोल्या करूंगा। अच्छा, मतलब आपने तो सुन रखा है, मैं न्यू ए देखूं थी। हाय, आजकल बड़ी निखरती हो तू। हाथ ना लगाओ, कोई देख लेगा रे। तेरे मेरे सिवाय है ही कौन है? है क्या जब सारे घर के पागल हो रहे हो? अच्छा, आड़े रसोई में क्या करण आए हो? चलो बाहर, मैं काम कर लूँ। के करूँ, तन्ने देखे बिना जी ना लागे। अच्छा। मधु, इसी कोई बात कोनी। मधु, तेरे गलतफहमी हो रही। चुप। जीजा तो मजाक करण लाग रहा था। क्यों? थारा तो एक दूसरे बिना जी ए ना लागे था। इब जीजा भी बन गया इतना ही सतावला। मधु, जैसा तू सोचे ऐसा कुछ कोनी। जीजा तो मजाक करण लाग रहा था। मधु, इसी कोई बात कोनी। अब चल, तने मेरे पे भरोसा कोनी, अपने आदमी पे तो भरोसा होगा। आदमी ने तो भरोसे के इतने टुकड़े कर दिए, उन्हें समेटण भी चालूंगी ने, तो वो सिमटण में ना होंगे। के कमी रह गई थी मेरे प्यार में? क्यों मेरा भरोसा तोड़या है? क्या कर दिया इबे? बस यो ही दिन देखना बाकी था मने। मधु, इसी कोई बात कोनी। हाथ मत लगा मेरे। किमे बात भी होगी, बताओगी। माँ, कुछ बात कोनी, मैं तो रसोई में इस गैल में मजाक करण लाग रहा था। मजाक था वो सब? मजाक ही था मधु, और मौसी वहम हो रहा। जलावे ना मने, जिस थाली में तने खाया उसे में छेद कर दिया। मैं तो तने अपनी छोटी भाण समझ के इस घर में लेके आई थी। मखा दुखी है मेरी बेबे, आड़े रहेगी तो दुख ना भूल जाएगी, सुख में बदल दूंगी मैं उसकी जिंदगी ने। पर नहीं, तने तो मेरा ही घर उजाड़ दिया। रोई थी ना तने, अरे कड़े तै गंद ना ठा ल्याई तू। मौसी, किसी बात करण लाग रहे हो? मधु तो चल बालकां आली बात करे, थम तो समझदार होगे। मैं ऐसा क्यों करूंगी? अपनी ए भाण का घर उजाड़ूंगी के मैं? अपनी इस जुबान ना आड़े बंद कर लिए, अपनी इस गंदी जुबान तै मेरा नाम मत ले, अर ना मने भाण कह। यो तो तेरा जब बेरा लाग गया था, हाथ पकड़ के आवा थी चाली तू, अर इसने समझाई थी मने। अब बेशरमे, के करके छोड़ेगा तू? सै के ना शर्म लिहाज तेरे। इब बोल, इब भी तो मजाक था, इब तो माँ भी का है, हाथ में हाथ घाल लिया होते तमे। अब तन्ने रोई थी, काट दे इसने करता है। न्यू कहा करे, भले मेंढक ने कितना सोने की ईंट पे बैठा ले, वो गंद में कूदे बिना रह कोनी, या वो है गंद सै। सारी गलती मेरी है माँ, मन्ने इन दोनों पे आँख बंद करके भरोसा करया, अर इनने उस भरोसे का नाजायज फायदा ठाया है। ए बेटी, हाथ जुड़ा ले, तू चली जा आड़े तै। ना बाबू। क्यों मेरे बेटा बस्या बस्या उजाड़न लाग रही है? या क्यों जागी इस घर तै? घर तै तो मन्ने जाना चाहिए। ना मधु। हाँ, मैं थारे बीच में आ रही हूँ ने। मेरी कोई जगह कोनी इस घर में। अगर मेरी जगह होती तो इतना कुछ तो होना ही ना था, इतनी आगे बात बढ़नी ही ना थी। तू जागी तो मैं भी चालूंगा तेरे गेली। बाबू, समझा करो, देख, गलती इंसान तै हो है, अर या मेरी लाग के भी कौन है? तू अपने परिवार ने क्यों उजाड़न लाग रही है? तू इतनी सबके में लागा है, रसोई में बड़ बड़ बात करे तू, क्या बात है? और इस घर तै जाण की किसे ने जरूरत कोनी। जो इंसान कमी में हो ना, वो जागा इस घर तै, कोई नहीं जागा। लिकड़ जा मेरी आंख्यां आगे तै, शकल ना दिखाओ मने। और तू क्या देखा है? तू भी लिकड़ इस घर तै। अरे कोई जगह कोनी तेरे खातर, पाछला का तो उजाड़े ही, ये मेरा बेटा का उजाड़ दिया तने। हाँ माणस खाणी, बस ले किते। माँ, कड़े जावांगे हम? मेरा मामा चाहे कुआं में पड़े, मैं तो न्यू सोच लूंगी, मेरा जामता ही गेर दिया था कुआं में। अरे ये कर्म करोगे, कोई किसे ने सहारा कोन देवे। असलियत में जिसने जरूरत होगी ना, उसने भी सहारा कोन मिला। मधु, माँ बाबू ने समझा ना, देख, मेरे सिवाय तेरा कोई कोनी। अच्छा, आज बड़ा बेरा लाग्या, तेरे सिवाय इसका कोई कोनी। अरे मैं तो इस बहू ना गलत समझा करदी, पर आज मेरी बेटी ने नाम कमा रख्या है। मेरा जामे होड़ा कपूत गलत लिकड़ गया, लजा दिया मेरा दूध तने। लिकड़ जा आड़े तै, कोई जरूरत कोनी मने। तेरी जरूरत ना है, मेरी बहू की जरूरत है। चले जा आड़े तै, जा। जो न्यू जागा तो ठीक सै, ना धक्के मार के छोड़ के आऊंगी। मैं मधु के मुंह तै सुनना चाहूँ एक बार। मधु। चला जा मेरी जिंदगी तै। मधु, तेरे पैर पकड़ूं। बस के, अक और सुनना बाकी रह है? हैं? खड़े हो, ले आड़े तै जा। चल। बेइज्जती हो, उससे पहले निकल जी। अरे इसे के गेला बसाइए घर है। मेरा घर का ना लखा भी ना चाहिए, नाक ना फोड़ दूंगी साले की ने। मेरा क्या मन लगदा तू? और तू आड़े खड़ी किसकी बाट देखा है? लिकड़ जाएगी कि धक्के मार के काढनी पड़ेगी? शर्म कोनी आंदी बेशरम नै। उसनै तो न्यू सहारा दिया था कि बेचारी दुखिया सै, इसनै उसे का घर में आग लगा दी।